अथ स्वस्ति वाचनम्। ॐ अग्निमीळे पुरोहितम् यज्ञस्य देवमृत्युजम् होतारम् रत्नधातमम्। ॐ सनापिते वसूनवेग्ने सूपायनो भव सजस्वानः स्वस्तये। ॐ स्वस्ति नो मिमीतामश्विना भव स्वस्ति देव्यरिरनर्वण स्वस्ति पूषा असुरो दधातु न स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतुना। ॐ स्वस्तये वायुमुपब्रवामहै सोमम् स्वस्ति भुवनस्य यस्पतिः बृहस्पतिम् सर्वगणम् स्वस्तये स्वस्तयादित्यासो भवन्तु नः। ॐ विश्वे देवानो अद्य स्वस्तये वैश्वानरो वसुरग्निः स्वस्तये देवावन्त्वरिभव स्वस्तये स्वस्ति नो रुद्रपात्वम् हस। ॐ स्वस्ति मित्रा वरुणा स्वस्ति पत्ते रेवती स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कृधिः। ॐ स्वस्ति पन्थामनुचरेम सूर्या चन्द्रमसाविव पुनर्ददताघ्नता जानता सङ्गमे महि। ॐ ये देवानां यज्ञियानां मनोर्यजत्रा अमृतारितज्ञाः तेनो रासन्तामुर्गाय मध्य यूयम् पात स्वस्तिभिः सदा नः। ॐ येभ्यो माता मधुमत्पिन्वते पयः पीयूषम् द्यौरदितिरद्रिपर्हा उक्तशुष्मान् विषभरान् स्वप्नसंस्थामादित्यामनुमदा स्वस्तये। ॐ नृचक्षसो अनिमिषन्तो अर्हा बृहद्देवासो अमृतत्वमानशु ज्योतिरथा अहिमाया अनागसो दिवो वर्ष्माणम् वसते स्वस्तये। ॐ सम्राजो ये सुवृधो यज्ञमाययुरपरिवृतादधिरे दिविक्षयम् तामा विवास नमसा सुवृत्तिभिर्महो आदित्यामदितिम् स्वस्तये। ॐ को वस्तोमम् राधतीयम् जुजोषथ विश्वे देवासो मनुषो यतिष्ठन को वोद्भरम् तु विजाता अरम् करद्यो न पर्षदत्यम् स्वस्तये। ॐ येभ्यो होत्राम् प्रथमामायेजे मनुः समिद्धाग्निर्मनसा सप्तहोत्रिः तदादित्या अभयम् शर्म यच्छत सुगान कर्त सुपथा स्वस्तये। ॐ यैशिरे भुवनस्य प्रचेतसो विश्वस्य स्थातुर्जगतश्च मन्तवः तेन कृतादकृतादेन सस्पर्यद्या देवासा पिप्रिता स्वस्तये। ॐ भरेष्विन्द्रम् सुहवम् हवामहे ॐमुचम् सुकृतम् दैव्यम् जनम् अग्निम् मित्रम् वरुणम् सातये भगम् द्यावा पृथिवी मरुता स्वस्तये। ॐ सुत्रामाणम् पृथिवीम् द्यामनेहसम् सुशर्माणमदितिम् सुप्रणीतिम् दैवीम् नावम् स्वरित्रामनागसमस्रवन्ती मारुहेमा स्वस्तये। ॐ विश्वे यजत्रादिवोचतु तयेत्रा यध्वम् नो दुरे वाया अविर्हृतः सत्ययावो देवहूत्याहुवेम शृण्वतु देवा अवसे स्वस्तये। ॐ अपामीवामपविश्वामनाहुतिमपारादिम् दुर्विदत्रामघायतः आरे देवा द्वेषो अस्मद्युयोतनोरुणः शर्म यच्छता स्वस्तये। ॐ अरिष्टः समर्तो विश्वएधते प्रजाभिर्जायते धर्मणस्परि यमादित्यासो नयता सुनीतिभिरते विश्वानि दुरिता स्वस्तये। ॐ यम् देवासो वध वाजसातौ यम् शूरसाता मरुतो हिते धने प्रातर्यावाणम् रथमिन्द्रसानसि वर्षन्तमारुहेमा स्वस्तये। ॐ स्वस्ति न पत्यासु धन्वसु स्वस्त्यप्सु वृजने स्वर्वति स्वस्ति न पुत्रक्लिदेषु योनिषु स्वस्तिराये मरुतो दधातन। ॐ स्वस्ति रिद्धे प्रपदे श्रेष्ठारेक्न स्वस्तिभिया वाममेति सा नो अमासो अरणे निपातु स्वावेशा भवतु देवगोपा। ॐ ईशेत्वोर्जेत्वा वायवस्तदेवो वः सविता प्रार्पयतु श्रेष्ठतमाय कर्मण आप्यायध्वमग्न्या इन्द्राय भागम् प्रजावतीरनमीवा अयक्ष्मा मावस्तेन ईशतमाघशंसो ध्रुवा अस्मिन् गोपतौ स्यात् वीर्यजमानस्य पशून् पाहि। ॐ आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतो दग्धासो अपरीतास उद्भिदः देवानो यथा सदमिद्वृधे असन्न प्रायुवो रक्षितारो दिवे दिवे।
ॐ देवानां भद्रा सुमतिर्यजूयतां देवानां रातिरभिनो निवर्तताम् देवानां सख्यमुपसेदिमा वयम् देवान आयुः प्रतिरन्तु जीवसे ॐ तमीशानम् जगतस्तस्तु षष्पतीन्धियम् जिन्वमवसे हूमहे वयम् पूषानो यथा वेदसामसद्वृधे रक्षिता पायुरदब्धः स्वस्तये ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ भद्रम् कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रम् पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेमहि देवहितम् यदायुः ॐ अग्नायाहिवीतये गृणानो हव्यदातये निहोता सत्सि वर्णिषि ॐ त्वमग्ने यज्ञानाम् होता विश्वेषाम्यितः देवेभिर्मानुषे जने ॐ ये त्रिसप्ताह पर्यन्ति विश्वारूपाणि बिभ्रतः वाचस्पतिर्बला तेषाम् तन्वो अद्य दधातु मे इति स्वस्ति वाचनम्।